ॐ नमो भगवते वासुदेवाय। अष्टमस्कन्ध चतुर्विंशोऽध्याय। मत्स्यावतार चरित 24 अध्याय वर्णित। एमंत सुख मुख शुणी आनंद मने नृपमणि। बोले चरणे कर देई भो मुनि निस्तरिले मोहि। राजा परीक्षित उवाच बोल जे मीनावतार होइले जगत ईश्वर। निंदित जलचर रूपे देह बहिले केउ कल्पे। केवल कार्य किस अर्थे प्रसन्ने कह मोग्रते। ताहा चरित पापु तारे अशेष प्राणी दुख हरे। अनादि प्रभु नारायण मायार परम कारण। सुत कहन्ति मुनि मध्ये अति आनंद गद गदे। सुत उवाच शुण सकल ऋषि जने सुख परीखे जाब खाणे। एमंते राजा वाक्य शुणी परमानंद सुख मुनि। अति हरसे गदे गदे कहन्ति परम आनंदे। श्री शुक उवाच शुण हो अभिमन्यु सुत कहिबा विष्णुर चरित। अनादि प्रभु नारायण अशेष ब्रह्मांड कारण। सृजई पालई संघरे संसारे नाना रूप धरे। धर्म रक्षणे देह धरी अधर्म समूह निवारी। दुष्टंकु करे संहारण साधुंकु रखे नारायण। शुणतु जेबा अर्थे हरि कुत्सित मीन रूप धरी। ब्रह्मा जे सृष्टि अंत काले वेद पुस्तक थोई कूले। जले पशिले संध्या करी से वेद हयग्रीव हरि। अगाध जले पशिगला विधाता विष्णु को चिंतिला। दानव दुष्ट मति जानी तक्षणे प्रभु चक्र पाणी। सफरी रूप को धइले से महाजल रे पशिले। जेमंते माइले असुर वेद धरी चक्रधर। से कथा शुण एक चित्ते भावे कहिबि तो ग्रते। प्रवेशे ब्रह्मार रजनी कल्पर नाम दैनन्दिनी। एमंते प्रलय निकटे राजाए थिला सिंधु तटे। ताहार नाम सत्यव्रत शेष गुण रे भूषित। स्वभावे विष्णु परायण तपसा धने से निपुण। तपसा धई सिंधु तीरे जल भक्षणे दिन हरे। से तपसाधि कल्पन्ते मनु हो इव भविष्यते। आदित्य बीर्जे जन्म होई
ସେ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେବ ନାମ ବହି ମନୁ ହୋଇବ ଏ ଜଗତେ ହରି ସ୍ଥାପିବେ ତ ସଚିତେ ଏବେ ହୋ ଶୁଣ ନରପତି ସେ ସତ୍ୟ ବ୍ରତ ରାଜା କୀର୍ତ୍ତି ସେ ସତ୍ୟ ବ୍ରତ ଏକ କାଳେ ମିଳିଲା କୃତମାଳା କୂଳେ ସେ ନଦୀ ଜଳେ ସ୍ନାନ କରି ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଚିତ୍ତେ ଧରି ସ୍ନାହାନ ସାରି ସନ୍ଧ୍ୟା ଅର୍ଥେ ଜଳାଞ୍ଜଳି କଲା ହସ୍ତେ ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ନରହରି ମାୟାରେ ମୀନ ରୂପ ଧରି ପଶିଲେ ଜଳାଞ୍ଜଳି ମଧ୍ୟ ସଫରି ରୂପେ ଆଦି କନ୍ଦ ସେ ସତ୍ୟ ବ୍ରତ ତା ଦେଖିଲା ଜଳାଞ୍ଜଳି ପକାଇଲା ରାଜାର ହସ୍ତୁ ପଡ଼ି ଜଳେ ସେ ମୀନ ଡାକିଲା ବିକଳେ आहे दारुण नृपमणि मोहर दुख तू न जानी जले जे पकाइलु मते मो ज्ञाति रिपुए समस्ते मोते गिलिबे बोली डरे पशिली तोर अंजलि रे मोते गिलिबे ही क्षणी मो प्राण रख नृपमणि प्राणी जीवन रक्षा कले आपणे रक्षा पाई भले एबे मु तोहर शरण पशिली रख मोर प्राण एमंत सफरी बचने से राजा शुणी सावधाने जलांजलि करे धरी मीना को जलरू धरी जंतु जीवने दया करी थोइला कमंडले भरी जले तर्पण बेगे सारी गृहे मिलिला दंडधारी सेमिना कमंडल जले रही न पारी रात्र काले बिकले करई रदन मो प्राण रख हे राजन चली न पारे कमंडले बेगे तू थुआ अन्य जले एमंत सफरी वचन शुणी संभ्रमे से राजन सेमिना कमंडलु नेई कलश जल मध्य थोई एमंते रजनी पाहिला पुणी से मीन डाक देला बोलई शुण दंडधर कलशु मो प्राण उधर मो देह कलशे न चले बेगे तू थुआ अन्य जले जे जले आनंदे बिहरी अल्प जले प्राण हारी तक्षणे कलशु धरी कूपे थोइला दंडधारी मुहूर्ते कूप मध्य रही तृतीय हस्त कला देही कूपे से डाकई बिकले भोराजा थुआ अन्य जले कूपे मुन पारई रही मोर जीवन रख तुही सफरी बाके नृपमणि कूपू धरी ताकू आणी तक्षणे खात जले थोई
ଖାତେ ପୁରିଲା ତାର ଦେହି ଡାକଇ ଜୀବନ ବିକଳେ ଭୂନୃପର ଖନ୍ୟ ଜଳେ। ତକ୍ଷଣେ ଖାତୁ ସେ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ନେଇ ଥୋଇଲା ସରୋବରେ ଦିବସେ ସରୋବରେ ରହି ଜଳେ ନ ଚଳେ ତାର ଦେହି ପୁଣି ଡାକଇ ଭୟଙ୍କରେ ଭୋନୃପଥୁଅ ଅନ୍ୟନୀରେ ତକ୍ଷଣେ ତଡ଼ା ଧରି ହ୍ରଦେ ପିଲା ଦଣ୍ଡଧାରୀ ସେମିନ ଦଣ୍ଡେ ହ୍ରଦେ ରହେ ତହିଁ ବଢ଼ିଲା ମହାକାଏ ପୁଣି ଡାକିଲା ଘୋର ନାଦେ ରାଜନ ରହି ନୋହେ ହ୍ରଦେ ତା ଶୁଣି ହ୍ରଦୁ ତୋଳି ବଳେ ଖେପିଲା ସମୁଦ୍ରର ଜଳେ ସେମିନ ପଡ଼ି ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଡାକିଲା ଜୀବନ ବିକଳେ ଭୋନୃପର ମୋର ପ୍ରାଣ ତୋରେ ମୁଁ ପଶିଛି ଶରଣ ଶରଣ ଜନ ଉପେକ୍ଷିଲେ କେ ତାକୁ ପ୍ରଶଂସଇ ଭଲେ ଏ ଜଳେ ଜୀବ ଅଛନ୍ତି ଯେତେ ବଳେ ଭଖିବେ ବେ ମତେ ଏମନ୍ତ ମିନ ମୁଖ ଶୁଣି ମନେ ବିଚାରେ ନୃପମଣି ଏକି ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ ମୁହିଁ ଜଗତେ ଦେଖିଲି ତ ନାହିଁ କେଉଁ ଦେବତା ମାୟା ବଳେ ମୋତେ ଛଳଇ ମିନ ଛଳେ କି ବୁଦ୍ଧି କରିବଇ ମୁହିଁ ଭାଳଇ ମିନ ମୁଖ ଚାହିଁ ବିଷ୍ଣୁର ମାୟାରେ ମୋହିତ ଦଣ୍ଡେ ରହିଲା ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ପୁଣି କ୍ଷଣକେ ନୃପବର କପାଳେ ଦେଇ କର ବୋଲଇ ମିନ ମୁଖ ଚାହିଁ ମୋହର ଧର୍ମ ରଖ ତୁହି କେଉଁ ଦେବତା ଆସି ଛଳେ ମୋତେ ମୋହିଲୁ ମାୟା ବଳେ ଏ ତୋର ବିଶ୍ୱରୂପ ଦେହ ମାୟା ନ କରି ସତ୍ୟ କହ ଏମନ୍ତ ଜଳଚର ଦେହି ଜଗତେ ଦେଖିଲା ତ ନାହିଁ ଭୂମି ନ ତୋହର ଶରୀରେ ସତେ ଯୋଜନ ହ୍ରଦପୁରେ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଲି ତୋତେ ଆଜ ତୁ ନାରାୟଣ ଦେବରାଜ ଅନାଦି ପ୍ରଭୁ ନିରଞ୍ଜନ ଅବ୍ୟକ୍ତ ରୂପ ଭଗବାନ ପ୍ରାଣୀଙ୍କ ନିସ୍ତାରଣ ଅର୍ଥେ ମିନ ଶରୀର ତୋ ଜଗତେ ସ୍ଥିତି ପାଳନ ସଂହାରଣ ତୁ ନାଥ ପରମ କାରଣ ନମସ୍ତେ ଜଳଚର ଦେହି ଭୋନାଥ କର ମୋତେ ତ୍ରାହି ତୋର ମାୟାରେ ଭ୍ରମ ହନ୍ତି ହର ବିରଞ୍ଚି ସୁରପତି ତୁ ନାଥ ଜନ ଉପକାରେ ନାନା ଶରୀରେ ସଂସାରେ ତୋ ଅବତାର ଭକ୍ତ ହିତେ ଧର୍ମ ସ୍ଥାପନ ଶୁଭ ଅର୍ଥେ କି କାର୍ଯ୍ୟ ମିନ ଅବତାର କହ ହେ କମଳାର ବର ଏମନ୍ତ ରାଜା ବାକ୍ୟ ଶୁଣି କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଚକ୍ରପାଣି ଶ୍ରୀ ଭଗବାନ ଉବାଚ
ଶୁଣ ରାଜନ ସତ୍ୟବ୍ରତ ତୁ ଯେଣୁ ମୋହର ଭକତ ଯେ କାର୍ଯ୍ୟ ମିନ ରୂପ ମୋର କହୁଛି ଶୁଣ ନୃପବର ତେଣୁ ଅଇଲି ତୋତେ କହି ଅଦ୍ଭୁତ ମିନ ରୂପ ହୋଇ ମାୟାବୀ ପ୍ରଚଣ୍ଡ ଦାନବ ନାମ ତାହାର ହୟଗ୍ରୀବ ବ୍ରହ୍ମାର ବେଦ ହରି ବଳେ ବେଗେ ପଶିଲା ମହାଜଳେ ପ୍ରଳୟ ଜଳେ ମୁଁ ବିହରି ସେ ବେଦ ଉଦ୍ଧାରଣ କରି ରଖିବି ସଂସାରର ବୀଜ ହରି ବିହୟ ଗ୍ରୀବ ତେଜ ତୁ ଏବେ ରହ ମୋ ବଚନେ ଆଜ ହୁଁ ଗଣି 7 ଦିନେ ପ୍ରଳୟ ଜଳେ 3 ପୁର ନସିବ ଶୁଣ ନୃପବର 18 ଖଣ୍ଡ ମେଘ ମିଳି ସ୍ଫୁରିବ ପ୍ରଚଣ୍ଡେ ବିଜୁଳି ଗର୍ଜନ ଘାତେ ମେଘମାଳ ପ୍ରଚଣ୍ଡେ ବରସିବେ ଜଳ କ୍ଷଣକେ ସିନ୍ଧୁ ଛୁଳିବ ଉଲ୍ଲୋଳ ଗଗନେ ମିଶିବ ଶପଥ ଋଷିଙ୍କ ମଣ୍ଡଳେ ଜଳଧି ଲାଗିବ ଉଲ୍ଲୋଳେ ବ୍ରହ୍ମାର ରଜନୀ ହୋଇବ ଏ 3 ପୁର ନାଶ ଯିବ ତୁ ଏବେ ମୋର ବୋଲ କର ଔଷଧି ବୀଜ ସଙ୍ଗେ ଧର ତୋର କୁଟୁମ୍ବ ଛନ୍ତି ଯେତେ ସକଳ ଘେନିଣ ସଙ୍ଗତେ ଆଜ ହୁଁ ଶପଥ ଦିବସେ ନାବ ମିଳିବ ଆସି ପାଶେ ଯେ ନାବ ସମୁଦ୍ରର କୂଳେ ତୋତେ ମିଳିବ ସନ୍ଧ୍ୟା କାଳେ ତୁ ତ ହିଁ ବସ ସର୍ବଘେନି ତରିବୁ ବ୍ରହ୍ମାର ରଜନୀ আগত কল্প পরিজন্তে তু থিবু ঋষিଙ୍କ সঙ্গতে সেনাব মোর শৃঙ্গে বান্ধি মুহি বিহরিবি জলধি ব্রহ্মার জনি কাল যেতে সেনাবে থিবু তু নিশ্চিন্তে শপথ ঋষি সঙ্গে ঘেনি বঞ্চিবু ব্রহ্মার রজনী সে মহাজলে যেবে নাব প্রলয় পবনে কম্পিব তহি কি ন করিবু ভয় কহই শুণ মহারায় মোহর শৃঙ্গে সে নিশ্চলে বন্ধনে থিব যোগ বলে পরম ব্রহ্ম মহিমা জানি ন পারে হর ব্রহ্মা মনুগ্রহে মতে জানি সংকটুতর নৃপমণি এমন্ত কহি চক্রধর তক্ষণে হইলে অন্তর গোবিন্দ আজ্ঞা ঘেনি শিরে রাজা মিলিলে সিন্ধু তীরে ঘেনাই সর্ব ঔষধি রাজার যেতেক সমৃদ্ধি সমুদ্র তীরে কুশ পাড়ি কপালে বেনি কর যোড়ি মীন রূপকু ধ্যান করি বিষ্ণু চরণ মনে ধরি সমুদ্র তীরে সে রহিলা এমন্তে 7 দিন গলা
रात्र हूँ मेघ संगे मिली प्रचंडे प्रकाशे बिजुली बहे पवन चाष शबदे कंपे दश दिशा घोर शबदे जल राशि हस्ती शुंढ प्राय बरसी समुद्र उछुलिला बेगे घोर प्रचंड बात जोगे विष्णुर आज्ञा परमाणे नाव मिलिला तत्क्षणे ऋषिए शून्य मार्गु आसी राजा सहिते नावे बसी देखिले सर्व औषधि राजार जेतेक समृद्धि सेनावे राजा संगे बसी मुनिए राजा को प्रशंसी बोलंती तुझे भाग्यवंत संकटु रखिलु आंभंत एबे तू आंभ बोल कर एनाबे विष्णु को सुमर तोहर भावे से माधव आंभंकु संकटु तारिब एमंते ऋषिंक वचने राजा बसिला विष्णु ध्याने तक्षणे प्रभु नर हरि मिलिले मीन रूप धरी एकई श्रृंग शिरे साजे रूपे सुवर्ण तेज गंजे मेरुर प्राय श्रृंग दंभ नियुत योजन तालंब से श्रृंगे नाव बांधी बळे से राजा बसिला निश्चले से नावे मुनिक संगते विष्णु को ध्यान कला चित्ते महाप्रलय नावे बसी गोविंद वचने साहसी आकुले सिरे कर देई बोलई रख भावग्राही कपाळे देई बेनी कर गोविंद चिंते नृपवर शपथ ऋषिंक वचने निश्चले बसी जोग ध्याने मन वचन हृदय छंदी चंचल इंद्रिय निरोधी अंतरे मन स्थिर कला सुमरी गोविंदर लीला आनंद मने सत्यव्रत स्तुबई जोड़िबेनि हस्त राजा उवाच भूनाथ संकट तारण तो पादे पशिली शरण अशेष ब्रह्मांड ठाकुर ए घोर संकट उद्धर अनादि अविद्यार बळे प्राणी भ्रमंती ए शयळे जावत तो पाद न चिंते तावत सुखी के जगते तू नाथ तापत्रयु तारु अशेष गुरु कर गुरु अज्ञानी जन ए जगते बंधन कर्मर आयते सुखर लोभे दुखे पड़े जावत भक्ति मार्ग हुड़े तावत सुख नाही तार लोभई दुख महाघोर जावत न जानई तोते तावत भ्रमई जगते तोहर माया ए संसार दुर्गम घोर अंधकार तोर भजन रवित्रास आत्मार तम करे नाश
तुम्भ प्रसादाय तलेश जे गुरुदेवे अप्रकाश समस्त इंद्रियक प्रकाश सुगति तुम्भे कर दृश्य बरण करी गुरु कलु सकल कलु सछेदिलु मूर्ख कु मूर्ख कले गुरु तरिकी पारे तम घोरु ए भये तो पादे से बिलु ज्ञान दीपकु प्रकाशिलु तुम्भे सकल प्रिय बंधु गुरुर ज्ञाने कृपा सिंधु हे महाप्रभु हृदय स्थिति जीवन जाने तुम्भ गति हे प्रभु वरद ईश्वर तुम्भरे शरण मोहर हृदय मल ग्रंथि नाश तुम्भर शरीर प्रकाश। श्री शुक उवाच एमंत भावे दंडधारी चित्ते अनेक स्तुति करी रहिला समाधि निश्चले नावे गोविंद पाद मूले एमंते शुण नृपमणि तक्षणे प्रभु चक्रपाणि प्रलय जले मीन रूप हयग्रीवर हरिदर्प जले असुर प्राण हरि ब्रह्मार वेद कुधरी मिलिले नृपतिर आगे सदय चित्ते अनुरागे बोलंती राजा मुख चाही संसारे भाग्यवंत तुही एमंत कही भगवान आनंदे देले तत्व ज्ञान बोइले दिवाकर बंशे जन्मल विभु आयुषे से बई बसत मनु होई प्रजा पालिबु धर्म बही ए ज्ञाने तोहर जीवन मनुक मध्य हेउ धन्य ए मोर मीन अवतार ध्याने रहिब तोंतर तोहर तुले मो संवाद शुणन्ते तुटई प्रमाद एमंत कही भगवान तक्षणे हेले अंतर्ध्यान अष्टम स्कंधे चरित अमृत रसमय गीत सुजने शुण एक चित्त चतुर्विंशरे समापत खंडिब शेष दुर्गति सुजने एणे करमति बोलई विप्र जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 अष्टमस्कन्धे मत्स्यावतार चरितानुवर्णनं नाम चतुर्विंशोऽध्याय समाप्तोऽयम् अष्टमस्कन्धः।